ए दे, दिखात हे। मोला, ये तो वर्षा, मोला देखा गा। अरे, पूरी झपका दे। ये दे शीतला संगवारी हो ना, कन्या खिलाए बर मोर हाथ में पूरा मुंह। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है अपन के आज के न्यू ब्लॉग में। संगवारी हो, आज है नवमी, दुर्गा नवमी, मतलब हमर गांव में आज जो है हवन होवत हवे, तो हवन संगवारी हमर गांव में, त अभी हमन जावत हन शीतला, शीतला जावत हन संगवारी हो। ए दे श्रृंगार अउ नारियल चढ़ा के, मतलब चढ़ाए बर जावत हूँ मैं ह। अउ जो दाल चावल चढ़ा के आगे, तभी श्रृंगार उनका चढ़ा जावत संगवारी शीतला। तो चलो आज के ब्लॉग में अपन कंटिन्यू बने रहो, देखथन हमर गांव अपन ला दिखाबो कि कैसे जो है हवन वगैरह करवाथन, हुमन हो यहाँ तक हुमन धूपन कैसे होथे तेला आगे आप मन ला जो है ब्लॉग में देखे बर मिली। तो आप मन वीडियो में कंटिन्यू बने संगवारी, मिलथन आप मन से। ओकर बाद संगवारी हमर मोहल्ला के दिन, मतलब हमर मोहल्ला के दुर्गा रंगोली वंगोली भी बनाए, शीतला में भी रंगोली बनाना है और पूड़ी उड़ी भी जो है संगवारी बनाना है। मोर सहेली मन बुला लाइस मोला, तो अभी जाते तो चलो आज वीडियो में आप मन बने रहो। त संगवारी हो, हमन पहुंच गेन शीतला मंदिर। अउ संगवारी हो, यहाँ भी जो है हवन के तैयारी चलत है। 11 बज गए संगवारी हो, महाराज के ही वेट करत हे, पंडित आए फिर हवन करबो इसे करके। तो देख सकते हो, एकर पूरा सामान मन तैयार हो चुके हे। अउ संगवारी हो, एती बर जो है हवन कुंड भी तैयार हो चुके, कतना सुंदर दिखत, देख सकते हो आप मन हा। अउ संगवारी हो, चलो आप मन ला कराथो मैं हा माता रानी के दर्शन, शीतला माता के। अउ संगवारी हो, यहाँ ना जोत जलथे बहुत सारा, तो ओला भी आप मन ला आगे वीडियो में दिखात हो मैं हा। तो संगवारी हो, जल्दी से आप मन दर्शन कर लो माता रानी के, फिर मैं आप मन ला दिखात हो यहाँ के जोत जवारा, है ना, जवारा बोथे अउ जोत जलथे। तो देख सकते हो आप मन जवारा अउ जोत। संगवारी हो, हमन अभी पूड़ी बनाए जाबो, लइका मन घलो देखो शीतला साथ खाए कर, ए दे, दिखात हे। मोला दिखला नहीं कहा थे। त संगवारी शीतला साग में हा अभी जात हन, हमन हा प्रसाद बनत हे जहाँ पूड़ी उड़ी, तो मन हा बुलात हे से पूड़ी बनाबो इसे करके, तो वहाँ जात हन हमन हा। तो चलो बने रहो अपन हा वीडियो में। अब्बड़ घाम है ना? नहीं है कहा, देखो घाम है। चलो फिर बने रहो संगवारी वीडियो में। देख ना रे, हलवा दिखा ना रे, दिखा ना रे। ये हलवा है। जूम संगवारी धरवा, ये पूड़ी और ओती खीर। ये तो वर्षा मोला देखा गा। अरे पूड़ी चपका दे, चल रे। ऐसे देख, एक नंबर। हाँ। त संगवारी हो, प्रसाद के लिए पूड़ी बनात रिहिस, तो वहाँ थोड़ा बहुत हेल्प करे के बाद में आगे हमर मोहल्ला में ही जहाँ भी हवन के तैयारी चलत रहिस हे, तो एक हरा लड़की मन हा, जो मोहल्ला के बहन हे, ओमन हा रंगोली बनात हे। अउ संगवारी हो, एक बार वो माता रानी का अपना दर्शन करा दे देथों, ये देख सकते हो आप मन हा। त संगवारी हो, जोरों शोरों से चलत हेबे हवन के तैयारी। अउ संगवारी हो, मैं ह ना वहाँ गे रहेंव ना शीतला से जाए के बाद पूड़ी बनाए बर, तो यहाँ रंगोली वंगोली में आज बना नहीं पाओ। तो एकरा मैं हा हवन ला जो तैयार करे हों, मतलब पहली बार संगवारी हो हवन ला तैयार करे हों ए साल। देख सकते हो कितना सुंदर दिखत हे, है ना। त संगवारी हो जो है पूरा तैयारी हो चुके हेबे अभी हवन के, अब बस पंडित आए फिर जो है हुमन ला। संगवारी अभी शीतला हन नौकन्या खिलाए बर, देख सकते हो आप मन हा। संगवारी देखो मस्त मस्त दिखात हूँ मैं आप मन ला। ये देखो रंगोली बनाए के, दिखा लो नहीं दिखा, रंगोली बनाए एला दिखा ना। ये देखो ओला पकड़े हे, ये का निकाल से देख नहीं, फट से होही। ये दे नहीं होइस रे। हाँ, चला आ लाडू। अभी नहीं बनाते, मस्त बने से। ले कर तो कर कर करे करा। क्लियर एकदम सादा बने। ये दे लेख। के झन एती बर बैठे का है? नौ झन है। नौ कन्या चलत, नौ कन्या। दे रे महू रे, नेल पेंट ला लगा ले। अउ का बाँचे हे? महूर दे, मोला मैं लगाहूँ। दे, मैं लगाहूँ। कहाँ हे? कोन कोन बाँचे हे? धर लो नहीं। ये लंगुरवा बैठे। ये एकदम से वही हम बैठा दे। नहीं हम ऐसे। सीधा बैठे रहना ते हैं। जय बजरंग बली। बजरंग बली के। हाँ। देखो भाई ने। हाँ। जतका है ततका बाहर भी नहीं हो, रंगोली है। तो बजरंग बली के मुँह कान में ठोकहूँ। अब ये काहे ना? रंगवा लगाओ। पूरा जतका में और बिंदी उंदी लगे तो। लंगुरवा के बनत ना। एला पकड़। सब ये एला मत पकड़, इसे पकड़। बोल बजरंग बली की जय। हाँ, देवल डाल रहा नीचे। हम मन के ठीक से रहा। और दुर्गा में नाम लिखा है, नाम लिखा है। खुशी पापा नाम। वो जब सही बात है। अब तो ऐसा लोग बुला रहा है। कहाँ? तुम जब कहाँ जा देखा करी बेटा। देख भी, देख भी, देख भी। पेड़ है, पेड़ भी, पेड़ है। सामने से। चल माता। जा नरियर ला ले। नरियर ला ला। पूरा आरती कर दे। जय जान पूजा करेगा। तोर खोजनी ल खोज जल्दी। ये ल धर। नौ कन्या माता की जय, सीता मैया की जय, लक्ष्मण भैया की जय। बोलो दुर्गा मैया की जय, सीता मैया की जय। नहीं चलान गाड़ियाँ। छोटू। चलो। मोला डबल आशीर्वाद। तनु रोवत का, तनु को तो नहीं देखा ना। तनु। हवन चलत संगवारी, हवन खतम होने वाला है। देख। मस्त दिखत हे ना, सजे रहिस ततना देर। टीका लगाथे, तहू लगावे का किरण? किरण, टीका लगा, टीका, टीका। एती बटत हे प्रसाद, हलवा प्रसाद में। अब एती देखो फूल माला बनाए बर माता रानी बर। एती किरण सूजी खोजत हे। जहाँ माता रानी बैठे वहाँ पे ना, नौकन्या खिलात हे, तो मोला रहिस हे घर में काम, तो ओखर वजह से मैं हा आ गेंव घर, है ना। तो जो है नौकन्या भी खिलात हे, तो मैं घर के काम वाम करे तो घर आ गेंव, नहीं गेंव संगवारी, तो ओला मैं हा आप मन ला वीडियो में दिखा नहीं पाए हूँ। तो संगवारी, ये रहिस हे आज के छोटे से ब्लॉग, मतलब हमर गांव में हवन कइसे, तेला आप मन ला आज के ब्लॉग में दिखाए हूँ। तो ए साल संगवारी हो जल्दी होगे हवन हा। त संगवारी हो, वीडियो रखथन अतनी दूरिहा, मिलबो नया वीडियो के साथ। वीडियो कइसे लगे तेला कमेंट में जरूर से बताओ, अउ वीडियो पसंद आइस तो जरूर से लाइक कर दू संगवारी हो, अउ चैनल में नवा संगवारी मन जुड़े हो तो चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दू, ताकि मोर अइसने सीजी ब्लॉग आप मन ला देखे बर मिले। तो मिलथन नया वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। रुक ना। बैगा। मस्त दिखा ना रात में संगवारी, अभी रात में, रात के सीन हमर मोहल्ला के सेवा वाले मन आए हे अभी। रेंगत हे ना, ओकर तो जाग बना नहीं सको वीडियो। ए जगह ले आही ना, इसे हूम दे बर ए जगह। किला में रेंगत रेंगत? हाँ। मोर मोबाइल के ब्राइटनेस एकदम कम हे यहाँ। आप देख ना। के झन हे? तीन चार पार्टी हे का रे? दो पार्टी का? सबको है। सबको है। और डांडिया होई, सेवा वेवा नहीं होई। आए। नाचबे कि नहीं? माँ। ओकर बेटा, अरे, ए साल ओकर बेटा ल रेंगवात रे। संगवारी हो, देख सकथो आप मन ह, कइसे खीला वाला चप्पल में रेंगत।